करवटिया हे, तुम्हें देख कर जीते हैं, तुम्हें देख कर जी रहे हैं सब। चल दे, ये टूरा बिहना ले निकले हे, चाय पानी कछु पिए नइ हे, अउ घर हर राय राय साय साय करथे ओकर बिगर। ये मोहल्ला म थोरे गे होही गा, इंदल हा। इंदल रे! कोन हे मौहारी हाँक देथे रे? ओ पेड़ के ला खेत में रे! पीछू डहर हे तइसे लाग। इंदल! ओ डहर किंदर! ए दाई! कहाँ घूमत रहिथस तेहा रे? ते कहाँ बुलत हस वो? बुलत हस धन घूमत हस? हाँ, कहाँ? देख तो बेटा, हाँ? बिहना ले निकल के गे हस। हाँ। चाय पानी कछु पिए नइ हस। आई? हाँ। घर म तैं नइ रहत त घर हर राय राय साय साय करत रहिथे। ई घर हर त? मैं नइ रहे ले राय राय साय साय करथे। हाँ। दाई, मैं नइ रहे ले तहूँ नइ रहबे। काबर रे? ये घर हर राय राय साय साय करथे, कोनो तीर के भीती धपक दिही, चिपा के मर जाबे। या? नइ रहे ले दाई। इंदल? ओए। आज मोला मछरी खाए के शौक लागत हे। हैं? मछरी खाए के शौक। हैं, सियान हो गे ना, बिसर बिसर खोजत हस। खा देबे ता खुहू खुहू करके आदमी पताल ले कबे। नहीं रे। मांस मछरी होथे त सियान आदमी बेटा एक कौंरा बने खा लेथंव। हाँ, बने खा लेथस। हाँ। हाँ, त कहाँ ले मछरी लानों मैं ह? आई, कहाँ ले मछरी लानहूँ कहिथस? त कहाँ ले जाबे वो? त तरिया का होगे तेमा? ए, अब वहाँ बोरे हे त कइसे करबे? कोन ह बोरे हे? हाँ, सरपंच यार। आई, मछरी। ओ, खेलन दी, मारन दी। मछरी डाले हे? हाँ। त एक काम कर ना तें ह रे। कइसे? अतका बड़ हो गे, लेड़गा का त जानस नहीं। तें चुपचाप रस्सी अउ डंडी ल धर ले। हाँ। जाबे अमेरी भतका म। हाँ। आई? हाँ। बेसरम के भतका म चुपचाप बइठ लेबे अइसे। हैं? अइसे चुप्पे बइठे रहिबे। हाँ। अब अइसे फेंक देबे गरी ला। हाँ। फंसिस तहाँ तू अइसे झील लगा के झिकबे। हाँ। अब मोटरिया के पल्ला। ये मोर दाई हे गा। हैं? आदमी हर माँ बाप मन बेटी बेटा ला सिखाथे। कइसे? हैं? कइसे सिखाथे? चोरी बदमाश मत करबे, काकरो हानि लाभी मत करबे, सुधर, अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे। बेटा कथे ते मोला चोराए बर भेजत हे। ए! कोन ह चोराए बर भेजत? तब चोराए नो हे, अमेरी भतका में बैठ जाबे, गेरी फेंक देबे, पसी ता गिजबे या। वो चोरहा नो हे। इंदल। हैं? तहां रे, मोर मन के इच्छा ल तैं पूरा नइ करस, मोर तैं एक ठन बेटा रे। दू ठन नइ कर रहते। चुप! दू ठन नइ कर रहते। तो जियल कंदरा थे ता कहात हों दाई। हमन बहुत बड़े किसान रहेन बेटा। बहुत बड़े किसान। बहुत बड़े गांव मालगुजार रहेन। मालगुजार। हाँ। हाँ, कइसे होही? त तोर बाबूजी खतम होइस ना। त धीरे धीरे, धीरे धीरे धन संपत्ति सब ह उड़िया गे बेटा। उड़िया गे? हाँ। ते देखे? नइ छेंकते रहते। समझाओ कोई गा। हाँ का? अरे, जब मोला बइठे बइठे खा खा के, खा खा के सब सिरा गे। बइठे बइठे खाए। हाँ। कोकरे कोकरे एको दिन नइ खाए रहते। वो रहे जा रहतिस वो। रहे जा ये बइठे हे तो गलत हे तो। ते मोर नान कन बछरू अस बेटा। बछरू? हाँ। ये लेवई बछरू। तनी रे। दाई, अभी छोटे हो तो बछरू कहतस नहीं। तनी का? बने रोट हो जाओ कान। चुप। करत हस। त जा ना बेटा, कोई जगह ले मछरी लानबे रे। हाँ, कोनो जगह ले लान। कोई जगह ले, मोर मन के इच्छा ल पूरा नइ करस। करूँ दाई, करूँ। तैं तो मोर हाथी अस बेटा। हाँ? तैं मोर हाथी अस रे। हाथी? हाँ। दाई, आई। देख तो मोर सोंड़ हे का? चुप रे। सोंड़ हे का करत? मैं सोंड़ के ला हाथी कबे? त ते जा अउ रस्सी अउ डंगनी ल धर ले अच्छा से नया नया लगा के। हाँ। अउ मछरी लानबे, मैं हा खाना वाना बना के रखत हंव सब, अउ हल्दी मिर्चा ला अइसे पीस के रखहूं। अइसे? हाँ। अउ जल्दी आबे। आई? हाँ। जा बेटा, जा। हाँ, फंसी त तो, हाँ। फंसी त नहीं रे, एक साग के मिली तहन आ जाबे ते, हाँ। ठीक? एक साग के, एक साग के नहीं मिली त दिन भर बइठे के ना हो। काबर दिन भर बइठे रहिबे? अउ ना, मोला खोकसी खोकसी बने लागथे रे। खोकसी खोकसी? हाँ। अउ देख, काकरो संग झगड़ा लड़ाई मत होबे। हाँ, काबर? अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे। हाँ, काकरो संग झगड़ा, कोनो दूर अपन दी, ता चुप चुप आ जा, हाँ। या। झगड़ा लड़ाई मत होबे कि। अरे तो ते पहिली ले झगड़ा करबे तो मन झगड़ा करही। हाँ, तो कोनो लागही त ना छोड़बे। चल, चल, चल। जा। चल, दाई, जात हूँ। जिंदगी इम्तिहान। इम्तिहान लेती है, जिंदगी इम्तिहान लेती है। दिलजलों की जान, दिलजलों की जान, दिलजलों की जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। हाँ, अच्छा से लड़का देख के मोर बहिनी के शादी करहूँ। ऐसे घूमत रहूँ तो ऊपर भी तो बने नहीं। जाता हूँ कोई जगह में काम वाम करहूँ अउ अच्छा से पैसा वैसा हो जाही, तो ओकर शादी करके दे देना है। यार पागल हे का? एके झन गोठियाथे। अरे, ये तो इंदल बचपन के संगवारी हे, लेकिन मोला घूर घूर के देखत हे कइसे? मोला पहचानत नहीं हे। वही लगत हे भगवान जउन ला देथे, छप्पर फाड़ के देथे। बचपन के संगवारी इंदल हे मोर, लेकिन मोला पहचानत नहीं हे, तो मालगुजार काला पहचानही? आदमी ये दुनिया में अच्छा अच्छा कपड़ा लत्ता, अच्छा ढंग से रह ले, ओकर सब कुछ परिवर्तन हो जाथे। अब ऐसे घूमत रहूं तो बने नहीं, तेकर ले चिल्लाना पड़ही मोला। अरे भाई, कोई नौकर राखे हो का जी? ए, मैं बने आदमी होही रे कहत हे, हल्का आदमी हे। अरे भाई, कोई नौकरी राखे हो का जी? ए! हाँ तो। काय मालिक? काय कहत हस? नौकरी वोकरी खोजत हों मैं। नौकर रहिबे? हाँ। हाँ, चल, मैं राखूँ, चल। ते राखबे? हाँ। तो ये गांव के कोन हस? मालगुजार। नमस्ते मालगुजार साहब। खुशी रह। चल, आ। नौकर राखबे? हाँ। तो का काम करना पड़ही? का काम? हाँ, लेन देन के बात ला, काम के बात ला बोल दे। ऐसे देख, मोर घर में तो काम करने वाला खंगे नहीं आदमी हे। हाँ। हैं? हाँ, हाँ। आदमी खंगे नहीं हे, सब काम में लगे हे। तो का जरूरत हे? 15 ठे नौकर हे। 15 झी नौकर हे? 15 ठे नौकर। तो अउ का करबे नौकर? मोर घर के हर कही, हाँ। एक बात करहूँ कही, एक ठन अउ नौकर आनो कही। मैं काबर? हाँ। मोर 15 ठे लइका हे। 15 झी लइका हे? 15 ठो। ना तो जी, तुम्हर घर के हर डेढ़ोली का? डेढ़ोली नो हे। तो? अउ 25 कम हे, सवेली। साल भर में? अच्छा, हाँ। त 15 ठे लइका हे, त हमर घर के एक ठन नौकर आनो कथे, मैं का, अतकी 15 ठे नौकर काम में लगे हे, अउ का करबो नौकर के? हाँ, हाँ, हाँ। नहीं, तुमन नहीं जानत हो, घर के काम में तुमन बाहर निकल जात हो, अउ अपन अपन काम में कमिया मन लग जाथे, अउ मोर घर बटकी गिना धोत मांजत एती लइका मन फदक जाथे कही। कइसे लइका फदक जाथे? हाँ, तो एक ठन नौकर आनो तो का करही? लइका मन के टट्टी फेंकही। चुप! रबे वाला। रबे? हाँ जी, तोर सामने में खड़े हों तो मैं कइसे दिखत हों? जवान हे। हट्टा कट्टा हों। हट्टा कट्टा। खेती बाड़ी के काम लगत हे। वो करत हे। अउ कहीं कहीं काम लगत हे। वो सब काम में लगे हे। तो कइसे टट्टी पेशाब साफ करे बर नौकर खोजत हे? तो काबर? तो तोर नजर के सामने में खड़े हों तो मैं टट्टी पेशाब साफ करने वाला दिखत हों? तो गली गली घूम घूम के गली गली। अरे जब वो जइसे खंगे रही उसने बात तो राखी। भैया, हैं? मैं टट्टी पेशाब साफ करे बर नौकर नहीं हों। हाँ। दूसरा नौकर खोज लो। हाँ, तो दूसर गांव में जा। का? मोर गांव मत चिल्ला ते। तो यार तोर खरीदी वाला गांव का? मोर गांव में, मोर गांव में। अच्छा। मैं जइसे कहूँ वइसे होही। जा, तो दूसर गांव में जा। यहाँ चिल्ला हाँ जी, नौकर राखो, नौकर राखो कहते हो, राखो। तोर जगह मैं नौकर नहीं रहूँ। हैं? दूसरा कोई राखी। अउ कोनो नहीं राखे। अच्छा। हाँ, अरे मैं नहीं राखा तो कोनो नहीं राखे। ते नहीं राखा तो कोनो नहीं राखे। कोई नहीं राखे, जा। जा। देख ना, कुकुर ये तो अरे भाई, कोई नौकर राखियो का जी? कोनो नहीं राखियो जी। तो कइसे आदमी यार? मैं दू गोड़िया आदमी हूँ यार। दू गोड़िया आदमी हो। अब कइसे आदमी नहीं देखत हस? मैं कहेंव ना मत चिल्ला यहाँ करके। तोर जगह मैं नौकर नहीं रहूँ, दूसरा जगह में। अरे भाई, कोई नौकरी राखियो का जी? कोनो नहीं जी। ते काबर मोर पीछे पड़े हस यार? हाँ, तोर पीछे पड़े, मोला बीड़ी दे हस। हाँ, मैं बीड़ी पीथों। तोर पीछे पड़े हूँ, नहीं राखो, राखियो के लिए नहीं रहूँ कथे, अब फिर गली में चिल्लात हे। अरे भाई, कोई नौकर राखियो का जी? कोनो नहीं जी। चल, हाँ, मोला नौकर के जरूरत हे, नौकर खोजे बर नहीं जाहूँ तो नहीं बने। अरे भाई, कोई नौकर राखियो का जी? या, ए, का कहिके चिल्लात हस बाबू? मालगुजार तो आगे रे, मैं कइसे करूँ? नौकर वोकर कोई राखी का, कहिके चिल्लात हूँ मैं। नौकर? हाँ। मैं नौकर खोजे बर निकले हंव अउ मोला नौकर के जरूरत हे। अइसे का? हाँ, तो तैं का कहे, कइसे कहथस बाबू? अब नौकरी वोकरी देहू तो मैं रबे? हाँ। अच्छा, तो तैं नौकर रहे बर आत हस? हाँ। अच्छा, चिल्लात हस? हाँ, मालगुजार। मैं तो राखहूँ गा। तो आप मन यहाँ के कोन हो? मैं यहाँ के मालगुजार हूँ। अच्छा, मालगुजार साहब। हाँ। नमस्ते मालगुजार साहब। खुश रह। ये गांव में दू झन मालगुजार हे का? नहीं, नहीं, मैं एके झन हूँ। एके झन? हाँ। नहीं, तुम्हर बस्ती ला जइसे घुसेंव नहीं, तो एक झन अउ बोलिस कि मैं मालगुजार हूँ, अइसे बोलिस। और? मोर पाछे पाछे आत रहिस हे। अरे, अउ कोई मालगुजार नहीं हे, मैं एके झन हूँ गा। रुको, मैं बुलात हूँ। अजी मालगुजार साहब। हाँ, रबे, हाँ। हाँ, नौकर नहीं हो, हाँ कथे। हाँ, काय के? ओ, मालगुजार साहब बुलात हे। कोन हे? ओ मोर बड़े भाई हे ना। हैं? मोर बड़े भाई। तोर बड़े भाई हे? हाँ, ओकर इज्जत करथों। वइसे तो भागत हूँ मैं। अच्छा। ओकर सामने मैं खड़ा नहीं हूँ। ओह, ठीक, ठीक, ठीक। मालगुजार साहब। हाँ। आप मन के वो छोटे भाई हे का? मोर? हाँ? अरे, मोर कोई भाई वाई नहीं हे, मैं अकेला हूँ। अकेला हो? अकेला हूँ, एकलौता मैं मालगुजार हूँ, कोई मोर भाई वाई नहीं हे। क्या? वो तो यार, मोर भाई वाई कोई नहीं हे, मैं अकेला हूँ कथे। मैं थोड़े जानत हूँ कि नहीं हे। हैं? ए, वो का बने जानत, बताओं? हाँ। देख, मोर बाप हर मोर माँ ला शादी करके लानिस। हाँ, हाँ। हाँ, मैं पैदा हों तहाँ खतम हो गे। तोर महतारी? हाँ, खतम हो गे। हाँ, हाँ। त ओकर माँ ला लानिस। अच्छा, अच्छा। ओकर माँ ला लानिस त वो हर अतका बड़ रहिस। तोर ले बड़े रहिस? मोर ले बड़े। हाँ, हाँ। त ओला पता नहीं हे। अच्छा। ओला लानिस त मोला रिस नहीं लागिस, त मैं घर ले भाग। रिस नहीं लागिस? हाँ, रिस लागिस गा। हाँ, घर ले निकल गे। निकल गे। त ओला पता नहीं हे कि मोर एक भाई हे करके। ओहो। लमान भाई हे गा। ओहो, लमान भाई हे। हाँ, लमान। तो ओमे का शरम के बात हे? हाँ, नहीं भाई। हाँ, नहीं। हाँ। लेकिन वो नहीं जानत हे ना। मालगुजार साहब। हाँ। अरे, ओमे के शरम के बात हे? कइसे? अब दुनिया ऊंच नीच, छोटे बड़े चले रथे। अरे, का बात हे गा? ओहर आप मन के लमान भाई हे का? लमान भाई? हाँ। मोला कहत हो उसने? हाँ। मोर लमान भाई हे कहत? हाँ। अरे, कोई मोर भाई वाई कोई नहीं हे, वो गलत बोलत हे। चलो तो। हाँ जी। हाँ, ए, हाँ। कइसे कइसे तो गोठियात हस, हैं? कइसे कइसे गोठियात हस का? ते रामायण नहीं गाथस गा? रामायण? हाँ। हाँ, गाथों ना गा। हाँ, रामायण गाथे ना गा। अरे। रामायण गाथे। अरे गाथों ना बाबू, समय में गाय को कनी मनोरंजन। अच्छा, रामायण गाथों का? हाँ। हैं? ये गाँव वाला धनिया गाँव के कथम। मोर जगह कथे अउ मोर लमान भाई कथे। एहर जाथे तहाँ मैं रामायण गाथे तो हाँ, यहू हाँ कहथे। ओसने कहथे मालगुजार साहब। हाँ। लमान भाई ये कहथे, लमान भाई। ओ। हेलो, गणेश दास भैया की तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। ओ मजाक वाला आदमी हे। तोरे गाँव के? हमर गाँव के। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर जो बात हे ना, हाँ, हाँ। 100 तामी हर, यानी 100 तामी में 99 हर बदरा हे, एक तामी हर सही। अच्छा। ओइसने का, ओकर बात हर ओइसने। अच्छा, ठीक। मजाक वाला, ओला कोई गुस्सा नहीं होय। तो आप मन नौकर राखहू? हाँ, मैं नौकर खोजे बर निकले हूँ। त रबे तो, हाँ। ले बातचीत कर, कहाँ से आय हस, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम नकली। नकली? हाँ। तो काम ला भी नकली करथस कि सही करथस? नहीं मालगुजार साहब, छोटे से रहे मैं, अउ मोर दाई बाबूजी खतम हो गे, मोर चाची पोसे रहिस, तो नकली नकली बोल के नाम ला बढ़ा दिस। अच्छा। काम अच्छा कर लेथों। अच्छा कर लेथस? हाँ। अउ तोर लेना देना? मोर लेना देना का मालिक? हाँ। ए दुनिया में मोर कोई नहीं हे। कति अंग ले आए हे? अगर दुनिया में कोनो नहीं तो आए कति अंग ले? दुनिया में तो मोर कोई नहीं हे। अब मैं दूसरे गांव ले आए हूँ, अउ तोर यहाँ काम करूँ। मोर सिर्फ कपड़ा लत्ता, खाना पीना, पेट पाट बस। अउ दिन पुर जाही ना, आप मन के इच्छा के बात। ओतकेच? हाँ। ठीक हे बाबू, पट गे, तोर मोर बातचीत पूरा हो गे। हाँ। ले चल। चल। बाबू, मैं एला राख डारे। एला राख डारे? हाँ, राख डारे। अच्छा, डोकरी ला पूछे हस? कइसे? ए, पाछू झगड़ा हो जाही। अरे, कइसे? हनी का पूछ के राखे हस कि कइसे? का, माइलोगिन हों मैं? माईलोगिन मोला राखिस हे। कहाँ ते बोले, इले राख डारे। राख डारे नहीं, कमोइया राखिस हे। कमिया राखे हंव। कमिया राखे हे। ते कैसे समझत हस? अरे, कतका म पटिस? हैं? कतका म पटिस? बहुत सस्ता म पटे हे। तो बहुत सस्ता? हाँ। कैसे? ओ कहिस, हाँ। कतका तोला लेना देना हे बाबू, बता केहेंव। हाँ। तो कहिस, खाना पीना, कपड़ा लत्ता, बस। बस? हाँ। सकबे? काला? बस। बस? खाना पीना, कपड़ा लत्ता, बस। बस? हाँ, तो किसे कहे बाबू का तो? हाँ जी। काय मालगुजार साहब? देख, बातचीत में थोड़ा गड़बड़ हो जाए ला अच्छा नो हे। ते एक बार और बोल तो, मैं थोड़ा समझ नहीं पाया। का चीज ले मालिक? ओ, जो अभी कहत हस ना, बस। लेन देन के बात। हाँ, लेन देन के बात। ओहो, मोर सिर्फ कपड़ा लत्ता, खाना पीना, पेट पाट बस। बस। बस? सकबे? मैं नहीं सकंव बाबू, मैं तोला नहीं राखंव। काबर? का होगे मालगुजार साहब? ते बस कहत हस ना? बस? बीच में मैं फंस जाहूं। अभी बस के कीमत जानथस? 60 लाख, 70, 80 लाख, पूरा 1 करोड़ के दाम हे। अब बस कबे आखिरी में तो मैं कहाँ पाहूं? मालिक, मैं पर गांव ले तोर गांव कमोइया लगे बर आए हंव, मैं बस ला काय करहूं? मैं वैसे नहीं कहत हंव मालिक, सिर्फ मोर कपड़ा लत्ता, खाना पीना। ते काबर अघवात हस जी? नहीं, ते काबर अघवात हस? कह देत हंव। मोर सिर्फ कपड़ा लत्ता, खाना पीना। ओहो। ओतका च। ओतके च। अरे भाई, हैं? कहे के मतलब बस। कहे के मतलब बस? कहे के मतलब बस। और किसे रथे? कहे के मतलब बस हे। अरे। राजधानी बस हे, वो का का बस कथे देखा, कहे के मतलब बस कहाँ रथे? वैसे थोड़े का बात के वैसने ठेस। बात के ठेस। बात ला वैसने कथे गा। कथे, बात ला कथे। बात ला कथे। बस। बस कहे के मतलब बात ला कथे बस। या। कहे के मतलब बस, यानी कि कहे के मतलब बस। वैसने बात हे, ठेस हे। ले चल बाबू, चल। अच्छा, अच्छा। घर चल। और तोला बताहूं, हाँ। हमर घर के हाल चाल। जल्दी चलो मालिक, मोला ले चल। भूख लागत हे। अरे फिकर मत कर। हाँ। हरे ने खिलाया फूल, फूल तो ले गया राजकमल। हरे ने खिलाया फूल, फूल तो ले गया राजकुंवर। भौंरा ने गाना भूल, भूल तो ले गया राजकुंवर। भौंरा ने खिलाया फूल, फूल तो ले गया राजकुंवर। ये हमर घर बाबू। अच्छा, ये अमर के मकान हे? हाँ। अच्छा, ठीक हे। ए मोर घर हे, तोर मलकइन हे, मैं बोल देथंव, ते कर खड़े रह। हाँ। दरवाजा में, ये हमर दरवाजा हे। अच्छा, अच्छा। कैसे घर में नहीं हे सो? ए सूरज के माँ, ए नौकर बर बोले रहे ना? हाँ। नौकर गांव के मुड़ी में मिल गे मोला। हाँ। अउ लगा के लाने हंव, दरवाजा में खड़े हे, ओला घर डहर ले आ। हाँ, पानी वानी दे अउ ले आ। ओकर मलकइन तो नहीं। मैं दे देथंव चा। बेटा। हाँ। ते नौकर अस गा? हाँ। ते लग क्या हे? आप मन कोन हो? मालकिन हो। अच्छा, अच्छा। पाँव परत। बने बना दो। बारी कते डहर हे? ए डहर जा। अरे, ये मालगुजार दू झन रखे हे का? एक झन बारी डहर सेमी टोरत हे, एक झन पानी दे हे। नहीं, मालगुजार ला पूछना चाहिए। मालगुजार साहब। हाँ। एक ठो बात बोलहूं तो नाराज होहू का? नहीं, बता ना बेटा, का बात हे? आप मन दू झन मालकिन रखे हो का? नहीं, नहीं, एक झन। एक झन हे? हाँ। एक झन बारी डहर सेमी टोरत हे अउ एक झन ह पानी दे हे, तो कते हरे? पानी दे हे ते हरे। हैं? पानी दिस ना, ओ तोर मलकइन हे। अच्छा, आओ, आओ, आओ। ये तो पानी दे। या? अरे! देखे? हैं? अभी तोला देखे? हैं? बाबू, अभी तोला देखे? दिन मैं कहत रहेंव ना, देखे? अब चिल्लाए बर नहीं रहिस मालकिन, तब मैं दे देथों कहे। अच्छा। घाम प्यास में आत हे कहे। तो बाबू, ओहर तोर मलकइन। ये मलकइन। पाँव परत हँव। खुश रह बेटा, खुश। एला लगा के लाए हँव। हाँ, यही हरे। देख कइसे हे, ठीक हे ना? बने हे गा। अब तें कइसे कइसे काम जोंगबे, काय, कइसे? तोर नाम का हे गा? मोर नाम नकली। नकली? हाँ। अउ कतका में लगा हे तोला? माँ, ये दुनिया में मोर कोई नहीं हे। मैं तोर घर के कमाहूँ अउ तोर घर खाहूँ। मोर पेट पाट, कपड़ा लत्ता ओतका भर के। अउ साल पुर जाही ना, तोर इच्छा के बात। अच्छा ठीक हे। ए गा, एला खेत खार दिखा देबे जा। अच्छा, खेत खार? हाँ। ठीक हे बेटा, चल। चाय पानी। ले ना, मैं ला देत हँव। बासी खा। बासी? बासी? हाँ, बासी ला दे। ठीक हे बेटा, तोला बासी, जो पतला हस ना, एकदम मोटा जाबे। अच्छा, ठीक हे। बासी खाबे, मस्त शरीर लगथे। ले जा बेटा, हाँ। ले चल बेटा। फरा। ए, रापा पकड़, रापा, रापा पकड़ बेटा। अरे मुहटा दिसु चे केड़े सुंदर रे बया तेले 16-17 रे कार कर रे जिया। अरे मुहटा दिसु चे केड़े सुंदर बयस बेले 16-17 कार कर रे जिया। तोर लागे मुई छुरी मारू छे। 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 केन परान घर टिके बता दई रे। केन परान तोर घर। संबलपुरिया रे, बुलिया मु तोर घर। या में झारसुगुड़िया रे, बुलिया मु तुमर घर। हमर गोलागिरिया रे, बुलिया मु तुमर घर। हाँ बेटा, ए रापा खेत हे, रापा रख, हमरा। अच्छा, अच्छा। देख, देख। अउ का काम करना पड़ही? का काम, जो मैं जतका मोर इलाका हे, जतना दूर तक मोर खेत हे, मैं बता देत हँव। हाँ, ठीक। ये सब फूल बगीचा। फूल बगीचा हे बेटा। अच्छा। यहाँ तोला पानी पलोना हे। कटिंग करना हे। कटिंग अउ फूल ला कटिंग करना हे, साइज करना हे अउ पानी पलोना हे। अउ ये जितना मिर्चा, भांटा, पताल, हाँ। यहाँ तोला पानी पलोना हे, यहाँ भी। अब मिर्चा, भांटा, पताल टोरना हे अउ टोर के बोरी में भर के भेजना हे। हाँ। अब पैसा अपन पास में रखना हे। ठीक। अउ एक खेत हे। ये डिपरा। हाँ, ये डिपरा हे। ये खचवा। ये खचवा हे। वो डिपरा के माटी लेके खचवा में पाटना हे, खेत बनाना हे। ये ढोड़गा में पाटना हे। हाँ। अउ ये जतका हे ना, ये सब खोटला हे। कोप कटा हे। कोप कटा हे, खोटला हे। ये सब खोटला हे। साजा मन। साजा, सरई, ये सब सेनहा, सब लगे हे। ठीक हे। तो एक बात हे, अगर ट्रक आही ना, तो ट्रक में जोर के एला भी भेजना हे। हाँ, ठीक हे। ये तोर काम हे, अउ यहाँ नांगर जोतना हे। ठीक हे मालिक। बेटा, अउ बासी वासी बासी वासी मैं भेज देत हँव, फिकर मत कर, खाना पीना के। अब मैं जात हँव, देख। ठीक हे। मालगुजार, अब देखना मालगुजार, मैं तुझे कैसे नचाऊंगा। तूने जो मेरी बेइज्जती की है, उसका बदला तो जरूर लूंगा। छोड़ूंगा नहीं मालगुजार, छोड़ूंगा नहीं। आज भी मेरे सीने में लौ भड़क रही है, लौ। उस दिन का इंतजार रहेगा मालगुजार, जब तुझे अपने पैरों में नचाऊंगा। बस, मैं तोर नौकर हूँ अउ नौकर के हिसाब से मोला रहना पड़ही। अतका काम सौंप के गए हस, अब तो काम तो करना पड़ही ना। चल, थोड़े से ढलवानी कर लेता हूँ। धर ले तैं कुदारी गा किसान, धर ले तैं कुदारी गा किसान, आज डिपरा ला खन के डबरा पाटी लेबो रे, आज डिपरा ला खन के डबरा पाटी लेबो रे। धर ले तैं कुदारी गा किसान, धर ले तैं कुदारी गा किसान, आज डिपरा ला खन के डबरा पाटी लेबो रे, आज डिपरा ला खन के डबरा पाटी लेबो रे। धर ले तैं कुदारी गा किसान, धर ले तैं कुदारी गा किसान, आज डिपरा ला खन के डबरा पाटी लेबो रे, आज डिपरा ला खन के डबरा पाटी लेबो रे। देखते देखते 10 बज गे, अभी तक ले बासी नइ आए हे। काम करत मोर जांगर टूटत हे, एक कनी थिरिया लेथंव, ओकर बाद फेर काम करहूं। किरण। का होगे? बेटी, एक काम कर, तैं घर में रह ना, मैं आत हंव। तैं कहाँ जाबे? खेत जात हंव। खेत जात हस? हाँ। का करे? तोर बाबूजी ना नौकर के लेके आही। ये हाथ में का धरे हस ओ? बासी। बासी? ओला बासी दे जाबे? हाँ, बासी पहुँचा के आत हंव, घर में रह तैं। एक सुन तो। का होगे? तोला मैं ये कहत हंव गा, तैं मोला कहथस काम नइ करस, काम नइ करस करके, अतके जबड़ होगे हंव, अउ मोर रहत ले तैं बासी अमराय जाबे? त तैं जाबे? हाँ, मैं जाहूँ। घर में तैं काम करबे। नहीं, देख ना माँ, मैं घर के खेत वेत, बाड़ी वाड़ी कुछ नहीं देखे हंव। अब मैं कब तक अइसे रहूँ? तैं कल आज जान दे ना मोला वो। एको दिन गे हस खेत खार? खेत खार नहीं गे हंव, त खेत खार म अब्बड़ से कमइया रथे। पूछ के मैं चल दूँ कि हमर खेत कति हरे, हमर बाड़ी कति हरे करके। ले ठीक हे, अब्बड़ जिद करत हस, जा। जा। हाँ। हाँ। अउ जल्दी आबे, तोर बाबू के आए के पहिली। तैं चिंता मत कर, मैं जल्दी आ जाहूँ। हाँ, ले जा। चल, अब मछरी फंसा के नहीं लिहा तो हम दई गारी दी। अरे लोहा के गेरी, गेंगरवा के चारा, लोहा के गेरी, गेंगरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछरी बेचारा। मछरी बेचारा रे, मछरी बेचारा। मछरी बेचारा रे, मछरी बेचारा। मछरी बेचारा हो, मछरी बेचारा। ये तो पूरा है था, ये तो पूरा है। लोहा के नहीं फंसिस रे, साले तेलपिया हे रे, फक ले फोड़ दिस। अरे लोहा के गेरी, गेंगरवा के चारा, धोखा में फंस गया है। धोखा में बन गए मछली बेचारा। ये कैसे? ये कैसे करत हस ते? का करत हस? तोर आँखी नहीं दिखत हे? तोर आँखी नहीं दिखत हे? का करत हस, तेला नहीं दिखत हस? चल छोड़ा भाई। काला? का करत हस? हाँ। गेड़ी खेलत हँव। मोर आँखी नहीं दिखत हे कि तोर आँखी नहीं दिखत हे? हाँ, तोर आँखी दिखतिस त काबर पेलते ती? तोला शरम लागथे कि नहीं लागे? अब तोला लागथे? शरम लागत हे तो जा। तोर दिमाग खराब हो गे हे का गा? दिमाग खराब हो गे? ते कैसे जाने? ते ज्यादा मोला दिमाग खराब मत कर मोर। नहीं, तोर आँखी फूट गे हे का? तो तोर आँखी में नहीं देखत हस? फूटे हे कि नहीं तेला? नहीं, ए रास्ता में ते का करत हस? ए, कतिया रास्ता हे? ई ह मोर रास्ता हे। कतिया तोर रास्ता हे? मोर रास्ता हे। अरे तोर रास्ता हे। अरे चारों मुड़ा घूमता रह, कोनो को नहीं फंसी। एकरा ठोनका तो झमेला करत हे, जा। ओती जा। कैसे आदमी अस कथंव? तीन गोड़ी आदमी हे। नहीं गा, ओती नदिया हे, ओती नरवा हे, एती तालाब हे। त तोला इतना आई बर हे। त मोर रास्ता हे, ते नहीं जाही। त तोला जगह नहीं मिली। ओती किंदर के जा। ते मोर बात ला मानबे नहीं मानबे गा? तोर बाप ला का मार, खैरा खाथे के करिया। तोर बाप ला मानहूं। ते काकर घर के अस गा? हैं? काकर घर के अस? नेता के घर के। तोला नहीं जानत हँव ते का रे, अभीचे मोर बाबूजी ल बताहूं, तोर न सब हेकड़ी निकाल दिही। ते कहाँ जात हस? मैं? हाँ? हाँ, मोला का पूछे, मैं कहूँ जावँव ना। ते कहाँ जात हस? हमर खेत में कमिहा गे हे, ओला मैं बासी दे जात हँव। का? बासी दे जात हँव, खाही बासी ला। बासी? हाँ। देख ना वो, हमन गरीब आदमी हन, हमर दाई अउ मैं रथन, 4 दिन हो गे हमर घर में हड़िया नहीं चढ़े। अब हमर दाई हे के जा रे बेटा, बाल मछली मछा फंसा के आन के भूंज भूंजा के खाबो कही ते मैं आ गे हँव। हैं? त मछली नहीं फंसत हे वो, ते तो बासी धरे हस। एक कौंरा दे ना वो। हाँ, मैं तोला बासी देथंव त मोर कमिहा काला खाही गा? सब ला थोड़े देबे, वो आत्मा ठंडा करे नहीं, नहीं गा, बेचारा भूखे मारे मरत होही, अउ मैं तोला दे दूँ त मोर कमिहा भूख म मर जही, तेकर मैं तोला नहीं दंव। देख ना वो, ओला कथे सियान मन मांगत नहीं, नहीं देत ले पुन नहीं, ते मोला बासी दे रहे त मोर धरम रही वो। का? ए, तोर धरम रही। कैसे गोठियाथस गा? तोला अतेक भूख लागत हे? दे दे वो, एक कौंरा दे दे। नहीं गा, अभी दे नहीं सकंव गा, लेकिन तोला एक बात बतांव। हाँ। देख, मैं जात हंव, ओकर जगह जाहूं, हाँ। त ओला कहूं, हाँ गा, मैं एक झन ला वादा करके आए हंव, ते थोकन बचा दे गा, ते तहाँ ते खा ले कहूं। ए बासी ला लेबे ओकर करा। हाँ। अउ उहाँ ले बचा के आनबे। हाँ। हाँ, हाड़ा ला गंगा लेबे, वापस फिरही। मोर विश्वास नहीं तोला। अब विश्वास अब तोर बासी अमसुराए का वो? त बासी अमसुराए नहीं रही गा। कहरत हे। हाँ। दे ना वो। नहीं गा, नहीं गा, अभी नहीं दे सकंव, मैं सच में तोर बर ला दूं। आन देबे। आन दूं। मैं ईद करे रहूं। हाँ, अबे तोर बासी ला तो मोर ते मछली देबे। मछली? हाँ। हाँ, हाँ, देबे ना? हाँ, दूं। देख, बासी आन देबे, हाँ। ला दहा गा। हाँ, तोला कोतरी कोतरी दूं। हाँ, दे देबे। हम दे खोपसी खाऊं कहीं। अब ईच कर रबे भाई। हाँ, हाँ, ईच कर। हाँ, जल्दी आबे। हाँ, जल्दी आ। हाँ, ईच कर बैठे हूँ, हाँ। हाँ, ईच कर बैठे रहे। हाँ, जा। अरे बासी के खवैया कहाँ गए रे, अब तो कहाँ गए रे बासी। अरे बासी के खवैया कहाँ गए रे, अब तो कहाँ गए रे बासी। तैं काहे ते आथस गा? हैं? ओकरे दुर्गासी निकली, तेती आके हम वो। वाह, ओतके बेर दुर्गासी नहीं, तभी दुर्गासी निकल गई। अभी एकरा, हाँ, अब इसका रहो ना। ते मोर बासी खात हस का गा? तोर बासी ला? हाँ? वाह, ते धरे ते मैं कैसे खाऊं? अउ मुंह लगे ते चबलात हस। गुटखा चाबत हस। गुटखा? हाँ, तोर बर ला दूं ना? ला दे, हाँ। सही कहा हस ना? ते कान दे, इस तरह रहूं, हाँ। हाँ, ला दे। बीच डोंगरी लिखुआ बोले, अब तो जीरा डोले बास बहार। बीच डोंगरी लिखुआ बोले, अब तो जीरा डोले बास बहार। ते फिर काबर आथस गा मोर पीछू पीछू? ते मोर बासी ल खाए हस गा? हाँ, हाँ। ते मोर बासी ल खाए हस? नहीं। चल तो मुँह ल फार। हाँ? मुँह ला आ कर तो। काबर? काबर नहीं कर, बिछड़ा कर तो। हाँ? ले ना। हाँ। ओ, देखा ते मोर बासी ल खात हे, देख ते मोर बासी। ए दे तो मोर बासी गिरे हे गा। हाँ, तो टेड़गा हो गिस होही, देख। चल गा तहूँ, हाँ। देख, आन देबे, हाँ। तोर बर ला देंगा, ते काबर अइसने करत हस? ला दूँ गा। हरदी मिर्चा। तोरे बासी के खवैया यहाँ हँव रे, नी हो, नी हो, नी हो। वहाँ है, वहाँ, वहाँ। ते मोर दिमाग ला खराब कर देस गा पूरा। बैठ, ए दे, बैठ। आन देबे, हाँ? तोला के घाव समझाऊँ गा मैं, हाँ? आन दे कि नहीं कके कहा तो वो? ला दा हाँ गा। हाँ, देख ला दे। अम्मा तब भी। हाँ, हाँ। अब देखते देखते 2 बज गे, अभी तक ले बासी नहीं आए हे। दुश्मन के घर में मैं काम करत हूँ, जांगर के टूटत ले, लेकिन खाना भी नहीं मिलत हे मोला। धन मोर करम अउ धन मोर किस्मत, आज दुश्मन के घर में काम करत मोर दिन जात हे। हाय रे करम। तैं का करी धरना, हाय रे करम, तैं का करी धरना, हाय रे करम। ए दुनिया मा कोनो नइ हे मोर। ए दुनिया मा कोनो नइ हे मोर। ए दुनिया मा कोनो नइ हे मोर। हाय करना, हाय रे करम, तैं का करी धरना, हाय रे करम। हे भगवान, काम करत मोर जांगर टूटत हे, भूख के मारे मोर पेट ह पोट पोट करत हे। अउ कतका कमाहूँ? एक कनी थिरिया लेथंव, पानी वानी पी लेथंव, ओकर बाद फिर काम करहूँ। अतेक दूर आ गे हंव, कही बर तो कहि दे हंव माँ ला कि मैं जात हंव खेत करके, अउ खेत ला देखे नइ हंव। नहीं, एदे मेड़ पार हे, मेड़ पार ऊपर जाके देखहूँ, शायद ओकर ऊपर हो सकत हे। ए गा? कोन हस तैं? मैं कोन हंव? हाँ? मैं तोर मालकिन के बेटी हरंव गा। मोर मालकिन के बेटी हस? तो कइसे आए हस? कइसे आए हंव? हाँ। तोर बासी लाने हंव। बासी? हाँ, बासी लाने हंव। हाँ वो। देखते देखते अब 2-3 बज गे। तुमला बेर बादर दिखथे नहीं हो? नहीं, बेर बादर ह दिखथे नहीं कथों। ओहो। अउ 2 बजे बासी ला लान दे हस, तो मैं बासी ला खांव, धन नहाए ला जाहूँ। मैं जानत रहेंव गा, तैं गुस्सा हो जाबे कहिके। अतेक गुस्सा झन हो गा, देख, माँ हर ना खेत बाड़ी सब ला देखे हवे, त मैं माँ ला बोले हंव, माँ मैं अतेक बड़े हो गे हंव कि तैं का काम करबे करके, ओकर बजाय मैं आ गे हंव, त मैं देखे नइ रहेंव खेत ला, त एकरे बर बेरा हो गे गा। ओहो, ठीक हे, ठीक हे, बासी लान दे, रख दे। बासी? हाँ, रख दे। ले न ले। रख, रख दे। रखूं? हाँ, रख दे। ले, आधा घंटा हो गे, आन दिहूं से। अब कतक बेर ले बइठे रहूं मैं? हैं? ई डहार तो गिस, अभी फिरे नहीं हे, कुछ नहीं, कोनो डहार में निकल के भाग गिस नहीं कि का, अब बैठे बैठे देखते रहूं, जाता हूँ यहाँ देखे हो रही था। चल, कोन सारा बैठे रही, कोन आन देही कि नहीं आने, ऐसे तो आत्मा ठंडा करे पा गए हूँ। ए दे। रख। रखूं? इहे नो करे। हाँ। ए, अभी नहीं खाइस रे। हाय, एला देखत हंव त मोला तो इसने लागत हे कि ये कमिया हरे करके। एला देखत हंव त ऐसे लागत हे कि ये बहुत बड़े घर के लड़का हरे करके। लेकिन ये कैसे हमर गांव में काम करत हे, मोला तो पता नहीं आत हे। लेकिन नहीं, ये तो मैं एक घांव में देखे हंव, ते मोर दिल ला भा गे हे। ए, कैसे टूरी ए रे? अउ वैसे भी मैं तो अकेली जात हंव स्कूल, अउ मोर संग न सहेली, मोला तो मोर प्यार करोइया मोर हमसफर तो चाहिए, तो एक न एक दिन तो मैं बनाहूंच, तो आज तो मौका मिले हे, आज बना लेत हंव। हाँ। का में बनाही रे? ए गा, तेर का नाम हे गा? कैसे बैठ गया सो? फसकरा के। नहीं, कैसे बैठ गया हस कथों? नहीं गा। देख, ते मोर जान पहचान के नहीं हस। ते लड़की के जात हस, मैं लड़का के जात हंव। अउ ते हर ऐसे बासी ला दे बे मोला खाए बर। अउ ते हर मोर सामने में बैठे रहिबे, तो मोला खवाही। मोला लड़की मन के सामने में खाए बर ना शरम आथे। एक कनी दूरिया में रहिबे जा, मैं खा लूँ तो फिर बात करबे। ते मैं एकर बैठे हों तो ते खा नहीं सकच। हाँ वो, ते ऐसे बात करत रहिबे, तो मैं खाना ला खाहूँ, धन तोर बात के हुंकारू ल दूँ। तो मोला तो जाए बर लागही। बोलत हों ना मैं, लड़की मन के सामने मोला खाए बर शरम आथे। देखा जात हंव, देखा। ये कैसे टूरी हे गा? बासी लान दिस, मढ़ा देती, तो पान मुखारी टोरे बर चल देती, ओती के आत ले खा डारती। देख ना, समझ भी नहीं करत हे मोर बात ला। कभू एकदम अड़हा कस लागथे, कभू प्यार व्यार करे हे धन नहीं करे हे। अब गे हंव ओकर सामने मा, त मैं लड़की जात हंव, कम से कम अपन तो समझतिस, अपनो नहीं समझतिस। अब हे, ते काबर आए हस ओ, मैं भात खा नहीं सकूं, कहत हे। खवा दे ना तू। नून ला डाले हस गा? एक बार कल तोला समझ में नहीं आएगा। मोला लड़की मन के सामने में ना खाए बर शरम आथे। मोला खान दे दे, ओकर बाद मोर से बात कर। नहीं गा, नमक ला तीर में कर रहे हों, त नून ला डाले भुला गे करके बताय रहे हों गा। हाँ, अपन नून लगे हे। लगे हे? हाँ। हाँ, ले। छी रे, एक घा नहीं दू घा चल दिही, लेकिन मोर दिल के मया ला समझ भी नहीं करत हे। का कहना चाहत हंव, तेला तो कम से कम समझ लेतिस। कभू प्यार करे धन नहीं करे कस लागथे मोला, सब दिमाग ला खा दिस। सब ला खा दिही करे। साग गा, साग खात हस? आओ, आतस का हो? हाँ? कैसे नहीं मानस मोर बात ला? मोला खान देबे। चटनी दे नाने, हाँ, कहत हंव, चटनी में खा ले। खात हों, तो उतर जा। उतर, बैठल जा। उतर जा ना वो। मोला ठीक है, जा। खा ले, खा ले, खा ले। क्या बात रे बेटी रे, ऐसे बेटी होना चाहिए। एक ठा गांव में ऐसे दू चार झन नहीं, एक ठा गांव में ऐसे एक ठा लड़की रह जाए, पूरा बिगड़े गांव सुधर जाए। ए मोर एक घाव नहीं को दू घा मार। का करंव, कैसे करंव, लेकिन नहीं, महूं मालगुजार के बेटी हरंव, एला कसनो करके ना मोर बस में तो मैं करके रहूं। बस में करबे तो टिकट लागही, बिन टिकट के तो बैठन नहीं दे। चटनी मिठाथे का? आमा के चटनी हे। वो लीमू के कहत हे। मोला खाए बर नहीं दस कस लागत हे। एक बार बोलथों, समझ में नहीं आता। खा ले भगवान, खा ले। हाँ, कतको बेर नहीं कहत हे, एक झन मांगिस हे बचा दे के। छी, मोला तो अइसे लागत हे, एला छोड़ के चल देंव कस लागत हे। एकदम मोर दिमाग ला खा दिस, लेकिन नहीं, कसनो करके नहीं, मोर कब्जा में मैं करहूंच। ए, कब्जा में करबे तो पटवारी लागही। पटवारी के कब्जा नहीं मिले। ए पानी ला घलो पी ले ना गा, अटक जाबे गा। आओ, आथस का होते हो? खान देबे नहीं ना। उसने कर करके नीच खान देते तब बन जाते। का कहूँ, कैसे कहूँ, समझ नहीं आथे। कई हो गई मोला जात, लेकिन नहीं समझथे। कसनो करके मोर गेर में लाहूंच। हे, गेर में लागबे तो क्लच दबाए बर लागही। बिन क्लच दबाए गए नहीं। ओहो, पसिया तक ले पी दिस रे। मिठाथे नहीं का पसिया हा? ते मोला खाए नइ देस ओ, अउ नइ खावंव। हाँ, हाँ, ते का करत हस गा? ते का करत हस? एला धोत हंव। धोत हस? हाँ। ते काबर धोत हस गा? तो मैं खाए हंव, तेला कइसे नइ धोहूं? नहीं गा, ते हमर के कमिया हरस, मैं तो बस बासी लाने हंव, ते कइसे धोबे? मैं धोहूं दे गा। नहीं पगली, मोर जूठा ल ते कइसे धोबे? नहीं, नहीं, मोर फर्ज हे। नहीं, नहीं, छोड़, छोड़, छोड़। एमन कइसे करत हे, मितान बदत हे करे। सात घांव लहुटाव, सात घांव। छोड़, मैं धो लुहूं। अगर माँ ह जानही ना तो मोला गारी दे डारही, ए मोर कर्तव्य हे, मोर फर्ज हे, ते मोला धोन दे। हाँ, ले जा। बटकी गिना ला लेके जा। या, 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 या। का होगे? कइसे छूथस? छोड़, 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 छोड़। ते कइसे लड़का छूथस? नहीं छुवंव गा। ते कइसे लड़का हरस गा? मैं तोला ये कहत हंव, कोई भी आदमी कमिया कमाए जाथे, तो खा लेथे, तो छइहां में थोक थाक बइठथे, ते एकदम से काम करे भिड़ जात हस। मोला मालूम हे, लेकिन जब मैं तोर बाबूजी से बात करे हंव ना, तो सिर्फ मोर काम करना, खाना पीना, मैं खा डरे, अब ते रेंग। देख, ते बाबूजी माँ ला मत बोल, माँ ना बाबूजी इहाँ नइ हे। तोला एक ठे बात पूछंव गा? का बात पूछबे? मोर बात, मोर मन में ना एकदम हिचकिच होथे गा। कइसे? हाँ गा, मैं आत रहेंव ना, त मैं गाना सुने हंव। तैं गाए हस का गा? कोन गाइस हे? तैं हा? मैं कहाँ गाए हंव? नहीं। मोला गाना वाना नइ आय वो, मैं नइ गात रहेंव। तैं गाए हस गा। मैं कहाँ गाए हंव? वो कहाँ गाए? वो तो बछवा हे। मैं नइ गाए हंव। तैं गाए हस गा, मैं सुने हंव त। कइसे पगली कथंव? नहीं, देख, नहीं। तें बोलत हस, गाना गाए हस। हाँ, गाए हस। हैं? मैं नइ गाए हंव बोलत हंव। मैं खुद मैं खाना खा डरेंव ना, तोर बटकी ला धर अउ सीधा के घर जा। देख, सुन तें हा, तें मोला मजाक मत कर। मैं मोर दूनों कान ले सुनत सुनत आए हंव, अब देख ले, तें सुन ले, समझ ले। अगर तें मोला गाना सुन के नइ बोलबे ना, त मैं ए जगह ले जाबेच नइ करंव। बड़ा गजब लड़की हे। अरे पगली, अगर मैं अइसे गाना गात रहूं अउ तोर बाबूजी या तोर माँ इहाँ पहुँच जाही, त मोला का सोचही? बाबूजी गाँव गे हे अउ माँ घर में हे, वो जानत हे कि मैं इहाँ हंव करके। हे भगवान, तें लड़की के जात हस, मैं लड़का के जात हंव। तें अइसे खड़े रहिबे अउ मैं गाना गात रहूं, त दुनिया देखही त का सोचही हो? जब मैं घर आहूं ना, त गाना गा दूहूं। ए मेर कोन हे गा? ए मेर तो कोई नहीं हे। इहाँ कोई नहीं हे? कोई नहीं हे। तो तें घर नइ जास? मैं नहीं जाऊंगा, तें जब तक मोला गाना गा के नहीं सुनाबे, तब तक मैं जाबे नहीं करंव। अतका गाना सुनने वाले तो टीवी ला चालू करके बइठे रहिथे। गाना। ठीक हे, छोटे से गाना गाहूं, ओकर बाद तें जाबे ना? हाँ। पक्का? पहिली गाना तो गा। दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के। दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के। कि हम तेरे प्यार में, कि हम तेरे प्यार में रहे न कुछ काम के, खड़े हैं दिल थाम के। दीवाने तेरे नाम के, खड़े हैं दिल थाम के। खनकती है पास ही बाहों में तेरी चूड़ियाँ, खनकती है पास ही बाहों में तेरी चूड़ियाँ, थोड़ी सी है दूरियाँ, थोड़ी सी मजबूरियाँ, थोड़ी सी है दूरियाँ, थोड़ी सी मजबूरियाँ। आग लगी जाग ले, आग लगी जाग ले, जी ले न सुख शाम के, थाम के, दीवाने तेरे नाम के, खड़े हैं दिल थाम के। सुन ले ना। सुन डरेंव गा। हाँ, अब जा।